उता दोसरा केहू के फुलवारी में बाड़ी जाके खिले के तैयारी में उता दोसरा केहू के फुलवारी में बाड़ी जाके खिले के तैयारी में भारत तड़प तड़प के यहाँ बनी हो भारत तड़प तड़प के यहाँ बनी हो एह दुनिया में प्यार के जैसन हम ही त कैले गुनाह बानी हो।